जय श्री राम। भारत माता को जय। श्रीदेवी खड्गमाला स्तोत्ररत्नं ह्रीङ्कारासन गर्भिता नलसिकां सौं क्लीं कलां बिभ्रतीं सौवर्णाम्बरधारिणीं वर्षिता दतौ त्रिनेत्रोज्ज्वलां वन्दे पुस्तकपाशमङ्कुशधरां स्रग्भूषिताम् उज्ज्वलां त्वां गौरीं त्रिपुरां परात्परकलां श्रीचक्रसञ्चारिणीम् अस्य श्रीसुतशक्तिमाला महामन्त्रस्य उपस्थेन्द्रियाधिष्ठायः वरुणादित्य दैवी गायत्री छन्दः सात्विक ककार भट्टारिका पीठस्थिता कामेश्वराङ्कस्तनिलया महाकामेश्वरी श्री ललिता परा भट्टारिका देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौं कीलकं मम खड्गसिद्ध्यर्थे सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः मूलमन्त्रेण षडङ्गन्यासं कुर्यातु ध्यानं तादृशकं खड्गमहाप्नोति येन हस्तति तेन वै अष्टादश महाद्वीपा सम्राट् भोक्ता भविष्यति आरक्तावां त्रिनेत्रं मरणिमवसनं रत्नतटङ्करम्यं हस्ताम्बोजैश्च पाशाङ्कुश मदनधनुषाय कैर्वी स्फुरन्तीम् आपीनोत्तुङ्गवक्षोरुह परिविरुटताराहोराज्वलाङ्गीं ध्यायेदम्बोरुहस्ता मरणिमवसनम् ईश्वरीम् ईश्वराणां लमित्यादि पंचपूजां कुर्यातु यथाशक्ति मूलमन्त्रं जपेतु। ओं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौं ओं नमः त्रिपुरसुन्दरी हृदयदेवी शिरोदेवी शिखादेवी कवचदेवी नेत्रदेवी हस्रदेवी कामेश्वरी भगवालिनी नित्यक्लिन्ने वेरुण्डे वहिनिवासिनी महावज्रेश्वरी शिवदूती त्वरिते कुलसुन्दरी नित्ये नीलपताके विजये सर्वमंगले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये परमेश्वर परमेश्वर मित्रेशमय षष्ठीशमय उड्डीसमये चर्यानादमयी लोपामुद्रमयी अंगस्तमयी कालतावनमयी धर्माचार्यमयी मुक्तकेशीश्वरमयी दीपकलानादमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी वासुदेवमयी रत्नदेवमयी श्रीरामानंदमयी अणिमासिद्धे लगिमासिद्धे गरिमासिद्धे महिमासिद्धे ईशित्वसिद्धे वशित्वसिद्धे प्राकाम्यसिद्धे भुक्तिसिद्धे इच्छासिद्धे प्राप्तिसिद्धे सर्वकामसिद्धे ब्रह्मी महेश्वरी कौमारी वैष्णवी वराही महेन्द्री चामुंडी महालक्ष्मी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्राविणी सर्वाकर्षिणी सर्ववसंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहांकुशे सर्वकेचरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकंडे त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षिणी बुद्ध्याकर्षिणी अहंकाराकर्षिणी श्रद्धाकर्षिणी स्पर्शाकर्षिणी रूपाकर्षिणी रसाकर्षिणी गंधाकर्षिणी चिंताकर्षिणी धैर्याकर्षिणी नृत्याकर्षिणी नामाकर्षिणी बीजाकर्षिणी आत्माकर्षिणी अमृताकर्षिणी शरीराकर्षिणी सर्वासपरिपूरकचक्रस्वामिनी गुप्तयोगिनी अनंग कुसुमे अनंग मेकले अनंग मदने अनंग मदाने मदानुतरे अनंग रेखे अनंग वेगिनी अनंगांकुशे अनंगमालिनी सर्वसंक्षोभण चक्रस्वामिनी गुप्तधर योगिनी सर्वसंक्षोभिणी सर्वविद्रावणी सर्वाकर्षिणी सर्वाह्लादिनी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववसंकरी सर्वरंजनी सर्वोन्मादिनी सर्वार्धसाधिके सर्वसंपत्तिपूरणे सर्वमंत्रमयी सर्वध्वंद्यक्षयंकरी सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिनी संप्रदाय योगिनी सर्वसिद्धिप्रदे सर्वसंप्रदप्रदे सर्वप्रियंकरी सर्वमंगलकारिणी सर्वकामप्रदे सर्वदुःखविमोचनी सर्वमृत्युप्रशमने सर्वविघ्ननिवारिणी सर्वांगसुंदरी सर्वसौभाग्यदायिनी सर्वार्धसाधकचक्रस्वामिनी कुलोत्तीर्णयोगिनी सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वैश्वर्यप्रदायिनी सर्वज्ञानमयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वाधारास्वरूपे सर्वपापहरे सर्वानंदमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेप्सितफलप्रदे सर्वरक्षाकरचक्रस्वामिनी निगर्भयोगिनी वसिनी कामेश्वरी मोदिनी विमले अरुणे जयिनी सर्वेश्वरी कौलिनी सर्वरोगहरचक्रस्वामिनी रहस्ययोगिनी भाणिनी चापिनी पासिनी अंकुशिनी महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगवालिनी सर्वसिद्धिप्रदा चक्रस्वामिनी अतिरहस्ययोगिनी श्री श्री महाभट्टारिके सर्वानंदमय चक्रस्वामिनी परापर रहस्य योगिनी त्रिपुरे त्रिपुरे श्री त्रिपुर सुंदरी त्रिपुरवासिनी त्रिपुरा श्री त्रिपुरमालिनी त्रिपुरमालिनी त्रिपुरासिद्धे त्रिपुरांबा महात्रिपुरसुंदरी महामहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ति महामहागुप्ते महामहाज्ञप्ते
మహామహానందే మహామహాస్కందే మహామహాశయే మహామహాశ్రీ శ్రీచక్రనగర సామ్రాజ్ఞి నమస్తే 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 నమో నమః. శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞికి జై. భారత్ మాతాకి జై. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద. ఈ ఖడ్గమాల స్తోత్రాన్ని శుక్రవారం నాడు తలస్నానం చేసి చదువుకోవాలండి. ఎప్పుడు పడితే అప్పుడు చదువుకోకూడదు. జై శ్రీరామ్.